एगो लड़का से ओकर मेहरारू पूछे ले फोन पर कि तुहार गांव कहाँ हो, जला वीडियो कॉलिंग पर कि ऑडियो पर? वीडियो कॉलिंग पे चाहे ऑडियो पर कहे, लेकिन पूछत थी। अच्छा। तो कहता बेचारा, ओ चंदा ओ चंदा बाटे गंगा तीरे मोरा गाँव, ओ चंदा बाटे गंगा तीरे मोरा गाँव, चले जहाँ नदिया में नाव, चंदा ओ चंदा बाटे गंगा तीरे मोरा गाँव, चले जहाँ नदिया में नाव। हो भोरे हो भोरे भोरे कोयल कुहके काव काव, हो भोरे भोरे कोयल करे काव काव, चले जहाँ नदिया में नाव, चंदा हो चंदा बाटे गंगा तीरे मोरा गाँव, चले जहाँ नदिया में नाव। वह हमार गाँव हो। मिले खातिर कुछ ज्यादा व्याकुल ना हो गई लले। हाँ, छोरा गंगा किनारे वाला बधी खाए के पान बनारस वाला।